संगवारी हो, मैं सारिका अपन सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों। त कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। त आज एक नया व्लॉग के फिर से शुरुआत होथे, मतलब शादी के पार्ट 2 पार्ट शुरुआत होथे संगवारी हो। त आज हरे धरम टिकावन पार्टी, जो भी बोल सकथो, अउ बारात भी आही, त फुल एंजॉय होही संगवारी हो। त रहना मोर व्लॉग में बने रहना। आपका क्या नाम है? क्या नाम है? क्या नाम है गा तोर? बोल ना। कैसे कुछ नहीं बोल रहा है? क्या नाम है, जल्दी बता। तो बिना प्रेम के साड़ी। अच्छा, लव्यांश नाम है। पहले और जय जोहार। हाँ, तो ले, मतलब झोला में भरी। जय छत्तीसगढ़। चूड़ी में। हाँ, जय नहीं, छत्तीसगढ़। वो जो बैग दिखा नहीं, वो दे, प्लास्टिक बैग, वही मैं कौन हूँ? मैं कौन हूँ मानू, बता तो। मैं कौन हूँ? हनुमान भगवान के मंदिर में लड़की मन घुसेगा। देखो संगवारी हो, एदे पूरा तैयारी हो गए है हमार बहू के आए के। एदे हमन कर डाले हन अभी, अउ रोकबो अभी दरवाजा में, देखना अपन वीडियो में बने रहना। खड़े हो गए, रोके बर। खड़े हो गए हैं रोके बर, ओकर बहिनी मन हा फुल तैयारी है। अउ एदे मन ना रोके बर, एदे पैसा मांगे बर, एदे कैसे जावत हे देखो। एदे अहुल देख ले एदे। अउ हाँसत हे, बड़ पैसा मिलही कहिके। मैं बस नहीं करो संगवारी हो इसने। त एदे संगवारी हो, गृह प्रवेश होवत हे, घर के लक्ष्मी गृह प्रवेश करत हे। एकर मतलब ये होथे संगवारी हो कि चावल से भरे कलश ला गिराना, मतलब लक्ष्मी हा चावल ला गिरावत हे भरे हुए कलश ला। एकर मतलब ये होथे कि घर में सदैव हमेशा धन धान्य अउ अन्न से भरपूर रही। त एदे संगवारी हो गिरात हे। एदे। कहाँ हे? सीधा एला तो ये लेके पड़ी ना, मामी। नहीं, बोले कोनी। अच्छा। चलो इधर। नहीं दादा, अभी हमन नहीं छोड़न, हमर बहू का हाथ लागू, पूरा घर तक। बारकोड ला बता रहा हूँ, पेटीएम मार रहे सब। तोर मार दे, ले ला। तो संगवारी हो, यहाँ पे होवत हे कंकर मउर छोड़वाए के रसम। दूल्हा दुल्हन एक दूसरा के कंकर मउर छोड़वावत हे। संगवारी हो, मैं ह ना ए वाला वीडियो में इतना ज़्यादा वीडियो नहीं बना पाहों, काबर कि बहुत बिजी रहेन, आज बारात आने वाला रहिस करके, काम भी रहिस हे, घर के शादी रहिथे त काम में थोड़ा बिजी हो गे रहेन संगवारी हो। तो आप मन हा जितना भी हो सके मैं बनाहों वीडियो, त मोर वीडियो ला संगवारी हो पूरा मया दुलार देना आप मन हा, और शेयर कर देना अपन फ्रेंड मन में। और यहाँ पे होवत हे कन्या पूजन, कन्या पूजन के तैयारी, जयमाला वगैरह हो गे। जयमाला के फोटो मतलब वीडियो नहीं बना पाहों, काबर कि जितना समय जयमाला होत रहिस हे उतना समय मैं तैयार होए बर चल देंव, और जयमाला से पहली दुल्हन ला तैयार करत रहे हन, तो एकर वजह से नहीं बना पाहों संगवारी हो जयमाला के वीडियो। लेकिन कोई बात नहीं, अउ बहुत छोटे छोटे रसम मन के बना दे हों एदे। तो यहाँ पे कन्या पूजन चलत हे संगवारी हो, पूजा के। अउ का बोलथे, एकर बाद जस्ट साकोचार शादी होही एकरो, थोड़ा सा स्टेज में जाही, ओकर बाद साकोचार शादी स्टार्ट हो जाही एकरो। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। पूजा। ओम प्राणाय स्वाहा, उपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, कात्यायनी च चतुःशेखराणि आहारं भक्ष्यं भोज्यं नैवेद्यं च निवेदयामि सर्वेष्टकामप्रददेवी। प्रार्थना कर लो, ओम यज्ञेन समर्जयन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यसन्नाः तेनाहं महिमानं दश। यंत्र उठाओ, तैयार करो, 15 मिनट के अंदर फटाक से। अउ संगवारी हो, यहाँ पे होवत हे फोटो सेशन। ए मोर दीदी हरे अउ ए जीजा हरे, मोर बड़े दीदी हरे, सग्गे वाले बड़े दीदी हरे मोर एहा, अउ ए जीजा जी हरे, दोनों कोई फोटो खिंचावत रहिस हे। संगवारी हो, एदे हमन अपन बहिनी के साड़ी दे बर आ हन, तो देखो, देवत हों मैं अभी। कमेंट करके बताओ कैसे दिखत हे दुल्हनिया हा। अउ हम मन हा भाई, एदे मोर बहिनी, सब कुछ दिखात हों मैं हा। एदे बड़े दीदी देख ना या, ए मोर बड़े दीदी हरे, नानी, नानी, अउ एहा, ए भी नानीच हरे समझ लो। अउ एदे सबसे बड़े वाला दीदी। अउ एदे मोर, एला जानथो, जान रही भाई संगवारी मन हा। जय जोहार बोल मम्मी। जय जोहार संगवारी हो। एदे मन हा। अउ ए भी हा। भाभी, कैसे करना, भाभी, भाभी। एदे मोर बहिनी। अउ हमर घर के बहू, एदे मतलब हमर भौजी। जय जोहार बोल ना या। तो संगवारी हो, एदे यहाँ पे दूल्हा दुल्हन स्टेज पे आ गे हेवे। ओ पूजा के अभी कन्या पूजा वाला कार्यक्रम चलत रहिस हे, तो यहाँ पे मोर भाई अउ मोर बहू हा मतलब आ गे हे यहाँ पे। अउ एदे मम्मी, मम्मी पार्टी में आए, शादी में शामिल होए बर संगवारी हो। तो अउ एदे मम्मी अउ मोर पतिदेव। तो संगवारी हो, रिसेप्शन पार्टी अउ पतिदेव अउ सासू माँ जी, मम्मी अउ भाई, अउ भाई के का बोलथे, भाई बहू, भाई बहू। संगवारी हो, बहिनी मन मिल के मोला सब्सक्राइबर भी हरे, राजरानी सीजी ब्लॉग के अउ सारिका सीजी ब्लॉग के भी। तो एमन हा मतलब हमर सगा भी हरे अउ मिल गे, ता बोलत रहिस हे दीदी अपन ब्लॉग देखथन। त बहिनी कुछ बोलना चाहत हो संगवारी मन से? जय जोहार, जय जोहार हो संगवारी हो। दीदी बहुत अच्छा वीडियो बनाथे, एकदम क्यूट भी है दीदी हा। सपोर्ट करना। सपोर्ट करना सब। Thank you बहिनी। और जैसे वीडियो में दिखथे भी, वैसे ही फेस टू फेस मिल के भी बहुत सुंदर है दीदी। बातचीत में भी बहुत अच्छा है। Thank you, thank you. त जय जोहार संगवारी हो, मतलब मया दुलार बनाए रखना। अउ बहिनी मन ला धन्यवाद, धन्यवाद बहिनी हो। तुंहरे मन के वजह संगवारी हो, आपे मन के सपोर्ट के वजह से हमन आगे बढ़थन, त बहिनी मन के भी सपोर्ट के वजह से आगे बढ़े हन, त मया दुलार बनाए रखना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, यहाँ पे हमन खाना खाए बर आए रहेन मम्मी साथ। मम्मी, मैं अउ मोर छोटे बहन आए रहेन संगवारी हो। बहुत लेट हो गे रहिस हे संगवारी हो, हमन ला ऊपर में रहेन, पता ही नहीं चलत रहिस हे। कन्या पूजन में बैठ गे रहेन हमन ह, अउ नीचे में सब कार्यक्रम स्टार्ट हो गे रहिस हे। तो हम बहुत झन मेहमान मन चल दे रहिस हे संगवारी हो, हमन थोड़ा लेट से नीचे उतरे हन। संगवारी हो, मैं यहाँ बर्थडे विश करे बर अउ आगे हावों, अउ बहुत झन के बर्थडे के डेट निकल गे होही, त आप मन माफी दुहू। अउ का बोलथे, जया, जागृति, रानी, परी, मतलब दोनों जुड़वा बहिनी हरे, रानी अउ परी, ओकर मन के रियल नाम जया जागृति नाम हे। तो ओ मन ला, दोनों कोई ला, बेटी मन ला हैप्पी वाला बर्थडे। माता रानी के कृपा हमेशा ओकर मन ऊपर बने रहे। अउ हैप्पी वाला बर्थडे बेटी हो, मस्त अपन बर्थडे ला अच्छे से मनाओ, ओकर मम्मी पापा मन हा। अउ अंजलि यादव बहिनी के भी बर्थडे हरे, त ओला भी हैप्पी वाला बर्थडे। हमेशा स्वस्थ अउ मस्त रहा, महाकाल के कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे अउ अपन डे ला अच्छा से एंजॉय करो। हैप्पी वाला बर्थडे बहिनी। अउ लिखेन भाई के घलो बर्थडे हरे, त ओला भी अपन बर्थडे के हार्दिक शुभकामना भाई। अउ अपन बर्थडे ला अच्छा से मना, अपन जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई तोला, महाकाल के कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे। ओमकार भाई, ओकरो बर्थडे हे, त तोला भी हैप्पी वाला बर्थडे भाई। अपन जन्मदिन ला मस्त से मना अउ स्वस्थ अउ मस्त रहा। महाकाल के कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे, जीवन में बहुत तरक्की कर। हैप्पी वाला बर्थडे। अउ दामिनी विश कर बहिनी, ओकर भी बर्थडे हरे, त तोला भी हैप्पी वाला बर्थडे बहिनी। हैप्पी वाला बर्थडे, अपन डे ला अच्छा से मना। God bless you. लुसिता यादव बहिनी, ओकर भी बर्थडे हरे, त तोला भी हैप्पी वाला बर्थडे बहिनी। अपन जन्मदिन ला मस्त से मना, महाकाल के कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे, स्वस्थ अउ मस्त रहा। हैप्पी वाला बर्थडे, गॉड ब्लेस you. Pushpa बहिनी, ओकर भी बर्थडे हरे, त हैप्पी वाला बर्थडे पुष्पा, गॉड ब्लेस you. हमेशा स्वस्थ अउ मस्त रहा, महाकाल के कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे। विद्या साहू बहिनी, ओकर भी बर्थडे हरे, त हैप्पी वाला बर्थडे विद्या, महाकाल के कृपा हमेशा तोर ऊपर बने रहे, गॉड ब्लेस you. Dhaneshwari बहिनी, ओकर भी बर्थडे हरे, तो आप मन ला भी अपन बर्थडे के गाड़ा गाड़ा बधाई, जन्मदिन के। अपन डे ला अच्छा से एंजॉय करो, स्वस्थ अउ मस्त रहो, महाकाल के कृपा हमेशा आप मन ऊपर बने रहे, गॉड ब्लेस you. Digeshwar परिकार अउ सुनीता, ओकर मन के भी मैरिज एनिवर्सरी हे, तो आप मन ला भी अपन मैरिज एनिवर्सरी के गाड़ा गाड़ा बधाई हो। हमेशा स्वस्थ अउ मस्त रहो, माता रानी के कृपा हमेशा आप मन ऊपर बने रहे अउ आप मन के जोड़ी हमेशा सलामत रहे। प्रकाश भाई अउ दुर्गा के भी मैरिज एनिवर्सरी, तो आप मन ला भी अपन मैरिज एनिवर्सरी के गाड़ा गाड़ा बधाई हो। स्वस्थ अउ मस्त रहो, आप मन के जोड़ी हमेशा बने रहे, महाकाल के कृपा रहे आप मन ऊपर। अउ संगवारी हो, मैं सब झन के नाम मेंशन करके भी रखे रहों, याद करे के कोशिश करथों, अगर भुला गे हूँ त माफी दुहू, अउ कई झन के अगर नाम नहीं लेहूँ त मैं नेक्स्ट व्लॉग में ले दुहूँ नाम। अउ आप मन ऐसी वीडियो मया दुलार बनाए रखो संगवारी हो। त आज के मोर वीडियो आप मन ला अगर अच्छा लगिस होही त मोर वीडियो लाइक कर दुहू, अगर मोर चैनल में नया आहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो। अउ मोर इंस्टाग्राम आईडी हरे सारिका सीजी ब्लॉग, त वहाँ भी जाके मोला फॉलो कर लूहू। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथों आप मन ला मैं अपन नेक्स्ट ब्लॉग में, वो भी ब्लॉग बहुत धमाकेदार रही, तो मया दुलार बनाए रखो।